दरिया देना कैनाल सबूरा सूर न रहंदा लॻिया कंदा मस्त कलंदर दमादम मस्त कलंदर दमादम मस्त कलंदर दमादम। इन मातरी जे शहर में आया आहियूं जंहिं जोश जज़्बे सां हिम्मतुनि ऐं जोश सां तव्हां असांजो इस्तक़बाल कयो आहे। इन मां असांजी हिम्मत वधे थी त सिंध जा जंग न हाराई आहे। ही उहो धमाको करण वञनि पिया सिंध जे ख़िलाफ़ जंहिंमें 6 करोड़ इंसाननि जो साह मूसाटे घुटे मारे हिन सिंध खे कब्रिस्तान में तब्दील करणु घुरनि था।